जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो कैसे हो संगवारी हो आप मन? आशा करत हूँ आप मन सब कोई स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो संगवारी हो, आज हरे हमर घर बजरंग बली के मंदिर में पूजा। तो देख सकत हो पूजा के सामान रेडी हो गए हे, एती प्रसाद बन के रेडी हो गए हे। देख सकत हो आप मन ह, तुलसी पत्ता डला हे और ये हरे हवन के सामग्री, जेला तैयारी करके रख दे हूँ जैसे। और ये हरे संगवारी हो हलवा बनाए बर सामान हरे, सूजी और शक्कर वगैरह। तो संगवारी हो पूजा के तैयारी हो गई है, तो वीडियो में बने रहो संगवारी हो। संगवारी हो, अभी हम रेडी हो गए हैं पूजा के लिए। कार्तिक भी रेडी हो गई है, कार्तिक के पापा रेडी हो गए। तो चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, अभी हमन जात हन बजरंग बली के मंदिर। देख सकत हो, हमन पहुंच गए हवन हनुमान जी के मंदिर। देख सकत हो अंदर से कितना मस्त है मंदिर ह। देखो ख्याति के पापा, मैं और ख्याति आ चल रही है मंदिर में। तो देखो संगवारी हो, अभी महाराज ला आए में टाइम लगही, तो हमन अभी से थोड़ा पूजा करके रखत हन। और देखते हो संगवारी हो, बजरंग बली कितना मस्त दिखत है आज। तो यहाँ पे संगवारी हो, जो हमन माला बना के लाए रहे पत्ता में जय श्री राम लिख के, ओला मोर पति देव ह पहनावत हे बजरंग बली ला। तो संगवारी हो, देख सकत हो आप मन ह, कितना सुंदर दिखत हे बजरंग बली तैयार होए के बाद। यहाँ पे ख्याति ह मैं घंटी बजाहूँ ऐसे करके पायल बोलत रहिस हे। तो यहाँ पे सब बहुत सारा नारियल चढ़ गइस, ओला मोर पति देव ह साइड में रखत रहिस हे और दिया बत्ती वगैरह कर लेते हैं संगवारी हो। तो चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो। और यहाँ पे संगवारी हो, हमन करत हन मंदिर के परिक्रमा। देख सकत हो आप मन, यहाँ पे है राधा कृष्ण भगवान और यहाँ पे है राम और सीता माता। तो संगवारी हो, बजरंग बली के मंदिर में पूजा करे के बाद संगवारी हो, हमन आए हवन भोलेनाथ के मंदिर। तो चलो संगवारी, पूजा पाठ कर लेथन। तो यहाँ पे संगवारी हो, मंदिर में महाराज आ गए हवे। तो चलो पूजा के तैयारी स्टार्ट करथन। तो चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो। तो यहाँ पे संगवारी हो, पूजा के स्टार्ट हो गए हवे। तो यहाँ पे सब भगवान के स्नान होवत हे, स्नान करावत हवे। ओकर बाद चावल वगैरह, फूल, चंदन, रोली सब लगावत हवे। तो यहाँ पे होथे संगवारी हो हवन, देख सकते हो आप मन। पूर्णाहुति भी होगी हवन के, ओकर बाद होही आरती वगैरह। जय, जय, जय। बोलो भैया, बाहर निकाल दो। और यहाँ पे संगवारी होवत हे आरती, पूजा कंप्लीट होए के बाद आरती कर प्रसाद ग्रहण करत हे संगवारी हो। देख सकते हो आप मन ह। पूजा में जो आटा के बनाए रहिथे, वो वाला प्रसाद हरे। और चना वगैरह मिक्स हे। तो यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, सब झन बैठे हे प्रसाद ग्रहण करत। तो ओकर बाद संगवारी हो, यहाँ पे प्रसाद बांटे बर हलवा भी बनात रहिस हे, तो हलवा यहाँ पे बनत हे, देख सकते हो मोर पतिदेव ह। बनावत हे हलवा। तो हलवा बने के बाद संगवारी हो, यहाँ पे हमन बांटत हन प्रसाद। तो देख सकते हो, बहुत गरम रहिस हे, तो मैं निकाल के देत जात रहे हूँ। और लइका मन ला जानथे संगवारी हो, कितना शौकीन रथे प्रसाद बांटे बर। तो मैं निकाल निकाल के देत जात रहे हूँ, सब बच्चा मन बांटत रहिस हवे। यहाँ पे ख्याति सबसे छोटे, तो चुपचाप बैठे रहिस हे। तो संगवारी हो, आज के वीडियो यहीं तक रहिस संगवारी हो। तो मोर वीडियो कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताओ, और मेरी वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर और मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।